ओकर और से हमार भोलू बाबू, हमार नवरिया गया रत्नू भाई, जादव बाबू और हमार सुका काका और जितना बुजुर्ग हमार दुलर भाई बहन सरबार नवाटोली गांव कर उपास पियास मैया बाबू सबके मोर से 2021 साल के करम गोसाई करम राजा के और से सबके हार्दिक शुभकामनाएं। सबकर जिंदगी खुशी से भरी हमार करम राजा करम गोसाई उमन कर दुख तकलीफ के दूर करी। हमार करम गोसाई से मैं अर्जी करा था। तो खुशी के बात आज हमार भाई मन आज कर ई कर्मा कर करम कहानी काय के मगे अनुरोध कर ले ओकर से मैं अपने के सौभाग्य मना करा था। तो समय तो कहानी काय में लगी आधा के छूट के गेले बेसी नहीं लगेला। तो कहानी सुने में अगर मजा लगेल तो जितनो टाइम जाई पता नहीं चले और मजा नहीं लगे तो बहुत टाइम पार हो लगे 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 सब कुछ जानत रहा। कुछ भी चीज देखा सुना बोले अगर दिल के अंतर तक लगी होले खुश लगेल। तो बगरा भाषण बाजी नहीं करब, आज के कहानी का तक शुरू करब। तो हकोरे दे गोला रहवा की हाँ ज्यादा बाबू रही। दुलर सरुबार नवाटोली गांव कर जितना भी आया बा भाई बहन उपास प्यास माबू बाबू माया बाबू मन के और एक बार मोरारा से सबके जय धर्म जय धर्म। तो एखन हमरे करम अखरा में ही इके हमरे वन जंगल से लेके आई हमार सेवा सुसर करे के लगिन। तो ई सेवा सुसर करे के महत्व का है के उ सब ई करम कहानी में आहे कह के बुजुर्ग आबा मान नाना मान भी कहत रहे। तो मैं खान ओहे कहानी के जितना जे न बतामू मैं मोर जाना जानकारी में जितने उतने बतामू। तो मोर जानकारी में शुरू करा था। हाँ हाँ तो 7 जू के बात के कहानी शुरू करा था। 7 जू के बात के ननका और ननकी दुई बूढ़ा बूढ़ी रहा। हाँ नानका और नानकी दुई बूढ़ा बूढ़ी रहे। उमन के शादी हुआ बहुत दिन बीत जाते। हाँ बहुत दिन बीत जाल के बाद भी उमन के खुशी नहीं लगा थे। हाँ दोनों बूढ़ा बूढ़ी डांड जान खेत खलियन में काम करन डांड बटे खुश लगे। जब घर आन तो मन के बहुत दुख लगल। हाँ काले की उमन कर घर में छोटका छोटका छुआ मन नहीं खिल बुलाए ना। हाँ बहुत दिन हो गया मन कर शादी हुआ फिर भी मन कर छुआ पुता नहीं हुई रहल। एह लेके दिन बीतते जाए। जैसे एक दिन साधु बाबा गोटो गांव गांव बुलेल गोटो घर घर बुलाते तो ओहे ननका और ननकी दोनों बूढ़ा बूढ़ी मन देखा था बाहर दोनों जन पीड़ा में बैठा है गाल धरा के बूढ़ा गर्रा दूरा से कर बूढ़ा बैठे दूरा से कर बूढ़ी बैठे इसने गाल धरा के बैठे। तो साधु बाबा अलग वो कहा थे अरे हेलो हेलो वो गोट कहा थे मौके कुछ। साधु बाबा मन कर आचार व्यवहार का है, कहते मोके कुछ अनाज मिली होले मैं देवा होले लेके जामू, मोर परिवार चलामू बा मोर पेट पोसमू। तो देखा तो मने दोनों बूढ़ा बूढ़ी, ननका और ननकी, बहुत दुख में बैठे हैं, दुख तकलीफ में। वो स्वयं भगवान रहे, वो आए रहे इसने भूले गले। तो देखा थे दोनों जन बहुत दुख तकलीफ में है। तो वो बूढ़ा बूढ़ी दोनों जन वो बाबा के घर में जितना दाना रहे, अपने घर खाए के रहे, उखो दी दिलाए और उमन उपास सुतलाए। उदिना उपास सुईता है, राती खान उमन के ननका बूढ़ा के सपना में अलग, ननका बूढ़ा के राती खान सपना में अलग पूरा देखा तो लेके आ जाते। दूसरा दिन बुढ़ियार के कहा थे, बुढ़ी, आई तो मैं ऐसे सपना देख लो, स्वयं भगवान मोके कहत रहे। करम डेर तीन ठू के आइन के आबे तोर अखरा में उपास पियास हुई के फूल फुलवर धुआं धूप करके श्रद्धा शक्ति भाव मन से ओके अगर सेवा पूजा करबे तो तोर घर परिवार छुआ पूजा से भरपूर हुई और तोर घर खिलखिलाते उठी। हाँ हाँ तो वह दिन दोनों बूढ़ा बूढ़ी बात कर लाए और सबसे पहले वह ननका और ननकी उमन के शुभ हाथ से करम गोसाई के करम डेर के जंगल से अनलाए और अपन अंगना में प्रतिष्ठा कर लाए। हाँ हाँ और कुछ दिन जाए के बाद ननकी के गोद भरे होला, तो यह लेके हाँ हाँ ननका और ननकी के कहा है ना, सात ठू बेटा बेटी, सात भाई रहे, माने ननका और ननकी के सात ठू बेटा रहे। लेकिन ई कहानी कथा में बस दो भाई के कहानी के कहा है ना, हाँ हाँ दो जन के आचार व्यवहार, कर्मा और धर्मा। तो वह कर्मा और धर्मा के लेके ई कहानी यहाँ हमरे मन रहोरे मन के सबके सुनाई जाती, जितना जाने उतना बताबाई। तो उ ननका और ननकी के घर में जतन छुआ पूता हो गए, उमन कर घर धान दौलत खेत खरियान हंसी खुशी से बहुत मौज मस्ती करते जात रहे। हाँ हाँ यह लेके दिन बीतते जाते, उमन कर खुशी कर ठिकाना नहीं रहा थे। लेकिन का करवाए, एक दिन भविष्य के तकलीफ उ राज में अकाल पड़ गया। हाँ हाँ अकाल माने सब जानी नी, वर्षा पानी नहीं हुई तो जो खेत में लगा है ओकर उपज नहीं हुई, तो से लेके अकाल पड़ गया। तो कर्मा और धर्मा दोनों भाई बहन सोचला, भाई घर में तो कुछ काम न खे, खाली खात रहा बोल तो सिरा जाए सब। तो का करिल, चल दोनों जन जाइल परदेश काम करे लगिल। हाँ हाँ यह लेके कर्मा और धर्मा दोनों भाई घर से निकल गए, परदेश जाता है काम करे। हाँ हाँ परदेश जाता है, जब परदेश पहुंच गए तो उमन के काम मिल लग, मलाम खेदे लगे। ठीक है, मलाम खेदे के लिए काम मिल लग, उमने उमन काम पूरा खुश रीज ढंग से काम करा था। वहाँ परदेश में मलाम खेदन माने जिनिस के हिया से हुआ, हुआ से हुआ, उसे लेन देन काम कराए ना। हाँ हाँ इसी होते होते वो मैंने बहुत धन संपत्ति कमाए ले लाए परदेश जाके। तो ए लेके आषाढ़ महीना हुई के भादो दिन, भादो एकादशी पहुंचा थे। धर्मा भाई को कहा थे कर्मा के, ए भाई दादा मोके तो घर बटे याद लगाते, जानी छुआ मने है, आयो अब्बा मने है, चल तनी घर बटे जाए देखिन, और एखन हमार कर्मा पूजा भी दिन पहुंचा थे। हाँ हाँ तो आपस में भाई मन दोनों जन बतियालाए और ठीक है तब चल जेल कहलाए। और परदेश से मने घर आवत है, जितना भी कमा रहे हैं मुटरी फुटरी बांध के पैसा कौड़ी जितना सबके बंधलाए और दोनों जन परदेश से निकल आए। अपन घर आवे लगिन। आवत है, देखा थे कर्मा से धर्मा गोटो बगरा पैसा कमा है। कर्मा गोटो देखा थे धर्मा गोटो बगरा पैसा कमा है, तो कर्मा कर तनिक ललचा रहे। तो कर्मा गोटो सोचा थे, का लेखे मैं धर्मा कर कुछ पैसा के चोरामू बा लुटमू, वो सोचा थे। बड़ भाई गोट सोचा थे, छोट भाई के का लेखे संपत्ति के कुछ लुटमू। हाँ हाँ तो आवत है लेके थकल हेरल। सेखन तो गाड़ी घोड़ा नहीं रहे, पैदल चल के आवत है, डोंगा में पार हो रहे, जा रहे हैं। अब थक गए दोनों जन, तो कर्मा गोड़ धर्मा के कहा थे, हे धर्मा भाई, मैं तो चल चल के थक गेलो नहीं, तनिक यहाँ आराम कर ली कहला है। तो कर्मा और धर्मा दोनों भाई गोटे कराम गाछ रहे, और कराम गाछ नीचे छाई में बैठ गए दोनों जन और आराम करत है। हाँ हाँ सेखन कर्मा कहा थे, हे धर्मा, मुझे तो बहुत जोर से पानी पिए से लगे, तनिक पानी आने के जाते पाए। बड़ भाई कर बात नहीं मनबे। हाँ हाँ तो धर्मा गोटो अलग ठीक है, अलग अलग वो गेलक पानी के खोजर में। जंगल में तो कोई नदी नाला नखनी, कोना में कौन डोभा में पानी रही। तो धर्मा भाई जितना खाने पानी आने गेलक, से खाने कर्मा गोटो धर्मा कर पुटली के खोलक, माने पुटली माने मुटरी नहीं, मुटरी के खोललक और ऊपर पैसा के सब के अपन मुटरी में रखलक। और जब धर्मा गोटों पानी आन के आवत है, तो गोटों तो वो गोटों अपन पैसा के धर्मा कर पैसा के अपन मुटरी में रखलक और चिटपटांग सुत गेलक कि नहीं जानी कह गेलक है। जब धर्मा अलग देखा थे, उकर मोटरी गोटो खुलल है। तो कर्मा के पूछा थे, का भाई, मोटरी मोर के के हर खुल है? तो कहते, मैं कैसे कहूँ, मैं तो थाई खरीद जा हूँ, तो झुपत रहो, झुपत झुपत निंदा गेलो, जाने के नहीं पारलो। अले धर्मा के मन में पूरा दुख हो गेलक। अब का करी? कर्मा भाई के भरोसा में छूट के जाए रहे, कर्मा भाई के भरोसा में छूट के जाए रहे, उकर माल लुटाए गेलक। अब दोनों भाई फिर वहां से तो यह लेके कर्मा भाई के मन में खोट रहे और उकर भाई के दौलत के थाई के लिए लेलक। तो दोनों भाई यह लेके जो भी रहे संपत्ति के लेके घर आवत है, थकल हेरल भूख प्यासे। अब आवत है तो घर जितना भी कमा रहा धन संपत्ति के लेके आवत है। यह लेके आते आते उमने अपन बस्ती पहुंच गए। ठीक जोग के बाद उदिना वह बस्ती में भादो महीना के एकादशी तिथि रहेल और करम गए रहे। तो कर्मा और धर्मा दोनों भाई यहाँ कर्मा गोटो धर्मा के भेजलक। तो धर्मा गोटो गेलक, जा धर्मा कहबे, गांव वाला मन के कहबे, कर्मा गोटो अलग ओके नेवछा के परछा के आनब कह के तय कहबे कह के कहलक। जब धर्मा गोटो घर गेलक, देखा थे जितना भी गांव के उपास पियास मैया बाबू भाई बहन बुजुर्ग आया बा मन जितना रहे सब झकझोर मने चैरो अरा एह लेके उपास पियास दियाबती जलाए के पूरा कहानी कथा सुने में पूरा भूला जा है। जब धर्मा अलग धर्मा भी कहानी कथा सुने में भुला गेलक, कर्मा काई के भी जे को भुला गेलक नहीं। तो एह लेके और कुछ देर बाद एक जन आदमी अलग ओके कहलक, जा भाई तनिक बता देवे, कर्मा गोटो परदेश जा रहे कमाए, ओ गोटो अलग और ओके तनिक परछाई के आना जाने के जबे कह के बता देवे कहलक। जब वो गोटो गेलक के का बताई, ए करम राजा के सेवा में जो नदी में बैठ रहे हैं कहानी कथा चल रहे, ओके सुनते सुनते ओकर मान भी भुलाए गेलक, वो भी नहीं गेलक। ए लेके समय बीतते गेलक, कर्मा कर मान में पूरा दुख और गुस्सा लगलक। वो सोचलक, मैं तो कर्मा ही क्यों, कर्मा के सेवा करे तो मोर हक है और ई मन में परीक्षा के लेकिन बोला तो कोई नहीं आवत है कह के गोडंग। उमन कर घरे सात ठू केवारी, माने सात ठू दूरा रहलनी। वो सातो दूरा मन के लथियते दथियते गोडंग भीतरे ढुक गेलक। जितना घन कर्मा भीतरे ढुक गेलक देखा थे, हाँ हाँ गांव कर जितना भाई बहन मन उपास प्यास करमत मन सब करम कर ध्यान में, करम कर सेवा में, करम कर पूजा में दिया बाती लेके सब करम कहानी सुने के लग हैं। সেখানে এখান তানি चौर छिटे कमल चौर छिट बाने चौर धर रहते हैं तनी। तो कर्मा गोटों आय गेलक और सबके मनात है ने, तोहरे सला केकर ऑर्डर से, केकर आदेश से तोहरे करम गोसाई के आइन के हमार मोर अंगना माझे में गैड़ और पूजा सेवा करा था। कर्म तो मोही को इके सेवा करे पूजा करे तो मौके पहले हक है हलो। तोहरे कही का कहला और पूरा मन में पूरा गुस्सा के लगने। हाँ हाँ तो करम धारक भी जब है नहीं तन धरवा चले तन धारक भी जब हाँ। और कर्म कर्म धर्म से कने आगे बताता हूँ, नहीं पूछने पाते पूछोगे नहीं नहीं जानबे नहीं कही। मैं कहूँ करम धरला का पला रे मैया बाबू, मने कामू नहीं तोरे काबा का काबा करम धरम भैया धरम कोहड़ा ऐसन बेटा पाली खीरा ऐसन बेटी पाली काबा ने। हलक करम धरला का पला रे मैया बाबू, मने कामू हलक काबा करम धरम भैया धरम कोहड़ा ऐसन बेटा पाली खीरा ऐसन बेटी पाली ने। तो कर्मा गोटा पूरा गोसा गेलक नहीं, गांव वाले कर जितना मैं भी रहे सबके गोसा गेलक और सीधा जाए के उगोटो करम के उखड़ा दिलक चल छिटा रे मैया बाबू मन और करम धरा। हाँ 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 करम धरा दू धर करम धरवा मु नहीं ले बगरा। हाँ तै छिड़ा खाली करम धरला का पला रे मैया बाबू मने। करम धरला का पला रे मैया बाबू मने। करम धरला का पला रे मैया बाबू मने। बहुत सुंदर बैठा ई भर लगलक तनिक कहला लेखे नहीं। एक जन कर आवाज खाली सुनात रहे माइक में इधर, बहुत सुंदर नहीं की बढ़िया सुंदर से सब कहला। तो ए लगे करम गोसाई के उखड़ा के कर्मा गोटों गंदुरगढ़ में फेंक दिलक। गंदुरगढ़ कहले जना सबने गंदुरगढ़ में फेंक दिलक। तो गंदुरगढ़ में फेंक दिलक ओए करम गछ गोटों भोसाते भोसाते झरना नदी नाला होते होते निकल गेलक कहाने। तो जितना भी जन दिन करम गोटों करम गोसाई के कर्मा गोटों घुड़ा के फेंकलक वो दिन से ओकर बरकत कमे के लगलक, माने कमाई गोटों घटते गेलक। तो हुआ से कर्मा गोटों पूरा दिनहीन गरीब लाचार भीख मंगा लेके हुई गेलक। कुली कबाड़ी बिट्टी खेट के खाटे के लेके दिन आ गेलक। ओकर जितना कमाई के रहे धन संपत्ति सब ओकर सिरा गेलक। तो ए लेके दिन बीतते गेलक, आषाढ़ महीना अलग दूसरा साल आषाढ़ महीना अलग गांव वाला भाई बहन मन जितना ओकर टोली वाला मन रहे आषाढ़ महीना के रागवन में जैसन जोता जोती करन धान बुना बुनी करन। ए लेके दिन अलग। तो एक दिन के बात है के गांव में अपन भाई हर धर्मा गोटाऊ अपन रोपा रुपए के लगिन जितना भी गांव के भाई माना है मदद आगे मदद चलत रहे। हाँ हाँ मदद बुला गेलक, घर घर बुला गेलक, हमर तनी कल रोपा रोपब, फलना तय हार लेगबे, तय काड़ा हार लेगबे, तोहरे रोपा रोपे के जबा। बूढ़ा बूढ़ी दोनों जन धर्मा धर्मी मने बुलात हैं टोली में बोल चिरल है। तो सांझी खान बूढ़ा बूढ़ी कर्मा और कर्मी दोनों जन बात करत हैं, खाए के बैठे हैं और हाँ हाँ कर्मा गोट कहते बूढ़ी हर के, ए बूढ़ी, धर्मा गोट तो कल रोपा रोपा थे, सबके आना कर लग मदद लगिन, हले तो के रोपा रोपे के जाए कहला कि नहीं? हाँ हाँ बूढ़ी हर कहते मोके तो नहीं कही है। कर्मी गोट हम बूढ़ा के कर्मा के कहते, बूढ़ा तो के हार जोते के लिए जाके नहीं कही है, मोखो तो नहीं कही है। तो आपस में दोनों जन बूढ़ा बूढ़ी कर्मा और कर्मी दोनों जन बतिया था। तो बूढ़ा बूढ़ी दोनों जन विचार कर लाए, हो का करबे, भाई तो है के धर्मा तो हमार धर्मा धर्मी दोनों तो भाई बहुरिया मन है क्या। हाँ हाँ घर के बात कह के नहीं कही रही, तो कल तो जाबे रोपा रोपे और मैं हार जोते जामू। दोनों जन आपस में बूढ़ा बूढ़ी बात कर लाए कर्मा कर्मी और बिहान होला बूढ़ा हार लेके गेला हार जोते, बूढ़ी हार बीड़ा उखड़ा गेला रोपा रोपे के लगिन। हाँ हाँ दोनों जन गेले संग संग सब मिलजुल के काम कर लाए। अब जितना खान सांझी खान सबके आना करा थे, जो भी बहन है दोना चुरुआ मुठा दो मुठा भात, तो सबके बोला लग, कर्मा और कर्मी दोनों जन के नहीं बोला लग। हाँ हाँ तो सेहो खान सोचला वो तो घर घर बात कह के नहीं बोला लग, चाल बूढ़े जेल कैला दोनों जन गेला। हाँ बूढ़ा बूढ़ी दोनों बैठले पाती में, दोना चुरुआ मिला थे, बटा थे एक जन बटाइए गोट बटा थे। जब बढ़ते जा रहे कर से तो कर्मा कर्मी दोनों बूढ़ा बूढ़ी पहुंचते, उमन कर जो भी बटात रहे हड़ी दारू वो उमन कर भाग में नहीं मिला थे। हाँ हाँ जो कुछ भी बटा था उमन के तकले नहीं पहुंचा थे। हाँ हाँ तो यह लेके होते उमने बूढ़ा बूढ़ी गुस्सा गेलाय और अपन घर चल गेलाय। हाँ हाँ घर चल गेलाय और दोनों बूढ़ा बूढ़ी में आपस में फिर बात करत हैं। कर्मा बूढ़ा गाते, बूढ़ी तो तखन रोपा रोपे गेले, मैं हार जोते गेलो। हाँ हाँ खाए के बेर एको मुठा नहीं मिललक, पिए के बेर एको चुरुआ भी नहीं मिललक। तो चल तो बूढ़ी चल देखाबे कौन कौन खेत के कौन कौन हरा रोप रही रोपा। दोनों जन जेल के कहलाए। राती खन के बाद चांद इजोत रहे। हाँ हाँ बूढ़ी गोट बताते ई सीधा सीधा जुन में रोपा रोपते जा रहे के बताते। बूढ़ा गोटों का करते धान के खेत में ढुक के पूरा उखरा उखरा के बाहरे फेंका थे। हाँ हाँ ए लेके करत है जोन जोन नर्रा जोन जोन खेत में रोपा रोप रहे सबके कर्मा बूढ़ा गोटों उखरा उखरा फेंका थे साइड बटे। कुछ दिन में पीछे पलट के देखा था उखरा रहे उधान भी फिर रोपाते हुए जाए और फिर लहलहा थे। हाँ हाँ ए लेके होते होते अब का करवाए कोनो उपाय न के। तो कर्मा और कर्मी दोनों जन भूख प्यास में बिलकत हैं। दू सांझ में एक सांझ भी खाए के नहीं मिला तो ठीक से केकरो भूती बनिहरी जमा होले खाए के मिली नहीं होले खाए को नहीं मिला तो से लेके परिस्थिति आ गेला। हाँ हाँ ए लेके दिन बीतते जाते एक दिन पूरा सोच फिक्र दुख तकलीफ में कर्मा गोटंग जा है नदी रा उकर दुख तकलीफ के देख के गोटे भगवान रूपी आदमी छद्म वेश में अलग अवतार पुरुष बन के ओ गोटंग पूछा थे, हे भाई तोर का तकलीफ हुई है तो ऐसा नहीं एकले पूरा सोच फिक्र में डूबीस और बैठीस। तो उगोट कहा थे, का जन भाई, मोर का होला, मैं तो जाने के नहीं परत हूँ। इतना धन संपत्ति कमाए के आइन रहो, सब लूट गेला। मोर गांव घर के भाई बहन, जितना कुटुंब हमार समाज के आदमी मन है, कोई मके नहीं पूछत है। का विपरीत पड़लग, मैं खुद जाने के नहीं परत हो, कहा थे। हाँ हाँ शेख हन सेगोट बतलक, हे कर्मा, तो बहुत बड़का अनति के रहीस, अपमान के रहीस, करम गोसाई के, करम राजा कर अपमान के रहीस, जे कि समचा गांव वाला मने, भैया बहन, लुरु बछरू सब मन उपस्थित रहे और जेके सेवा पूजा करत रहे, से कहते हैं उत्पात बुद्धि में उखरा के फेंक दीस। तो उ करम गोटा एखान तोर घर से जितना धन संपत्ति रहे, से सबको बुझ के ले जाए। तो एक काम कर, ओके जब तक ते मना के बुझाए के फिर से इनके तोर अंगना में सेवा पूजा जब तक नहीं करबे, तोरी पाप गोटों लादले रही। हाँ हाँ तो एक गोट सुन के कर्मा गोलंग घर अलग बुढ़ियार के कहा थे, हे बूढ़ी, हमरे के करम गोसाई करम बम बीमार धैरे, मैं जोन करमती कर रहा हूँ, भूल कर रहा हूँ, उकर सजा हमरे दोनों जन भोगा थी। तो उकर लगिन एक उपाय एक जन साधु बाबा बताए के जा है, तो उपाय के करे पड़ी कह के गोटम बुढ़ियार के कहलक, तो मैं करम गोसाई के खजार में जामू, तो घर में कुछ आए होले आना दुआना मुठा दूध चौड़ा चाउर चूड़ी कुछ भी आए होले मके बांध दे, मैं करम गोसाई के खजार में जाम कह के कर्मा गोट कहा थे। हाँ हाँ बूढ़ी घर खुजलक, घर ढुकलक, कुछ घर में आए होले बांध के दी कि रुपया कचिया पैसा कुछ भी आए होले के दी, तो चैरा खोजा थे, उकर नजर में पाबे नहीं गला। हाँ हाँ जितना खान कर्मा गोटों घर से बाहर निकाल रहे, से खान बूढ़ी गोट कहलक, ए कर्मा, कर्मा, ठड़ाले ठड़ाले कहलक। बुढ़ार के देखा थे तो गोटे बिरखा में, बिरखा माने जानिल सबने, बिरखा माने तो जैन हने, घर के आगे ऐसे पक्खा बनात रहे, पक्खा कहले गोत गातो ले हॉल लेके रही, उके कहन बिरखा नहीं हुआ रहे, एक पैसा उके दिलक बुढ़ा के और खूट में बांध दिलक। और से खन से कर्मा गोटंग निकलक अपन करम गोसाई करम राजा खोजार में, हाय कर्मा, हाय कर्मा, हाय कर्मा, हाय कर्मा कहते कहते। हाँ। ए लेके कर्मा गोटंग अपन करम गोसाई के खोजार में निकले, हाय कर्मा, हाय कर्मा करते करते जाते, दिन रे बीत जाते। गोटंग उकर खोजार में जाते, उकर सोच खाली एक ठो है, मैं कैसन मोर करम गोसाई पहुंचमू और उके उधार करके मैं मोर घर ले आम गई के। हाँ हाँ ए लेके जाते, भूख प्यास भी लगाते, जब बगरा प्यास लगाते तो देखलक डहर में एक ठो नाला कर गोटे डोभा है, वो डोभा में पानी देखा थे दूर से, सोचलक ई पानी के तनिक जोर से पीमू, मन भर जाएगे के। हाँ हाँ जब गलक देखा थे सामने, जितना खन अंजरा में उठा के देखा थे, पानी में खाली पीलू भर जा है ने। हाँ हाँ इतना पीलू भर जाए, जब के कापी नहीं पीला करो, उसने आगे बढ़लक। फिर हाय कर्मा, हाय कर्मा, हाय कर्मा, हाय कर्मा करते करते आगे जाते। अब भूख भी लगा थे, भूख लगाते देखलक डहर में गोटे बैर गाछ है, बैर गाछ में फैर है बहुत जोर से, बैर पाइप के भी पूरा लाल हो जाए। हाँ हाँ मन पूरा लोभा जाते दिख के। एखन कहा तो सोचा थे कर्मा, पूरा पेट भर के बैर खाए लेमू। जब बैर गाछ सामने गेलक, बैर गाछ के हिला लग तो बैर गोटा पूरा गिर लग। जब उठाए के खामू कहा थे, गोटाए नहीं खाते, टुकड़ा करके खामू कहा थे, देखा थे बैर में पूरा, वो बैर में पूरा पीलू भर दिए सब में, तो वहाँ खा के नहीं पड़लक और रहे लेके आगे बढ़ गेलक। हाँ हाँ फिर रहे लेके आगे बढ़ के जाते जाते डहर में तीन जन सांग मन के भेंट होला। जात है डहर में तीन जन सांग मन के भेंट होलक। हाँ हाँ एक जन रहे अंधरा, एक जन रहे बहिरा और एक जन रहे गूंगा। हाँ उमन के पूछलक, हे भाई मन, कौन नर से जामू होले मैं इस जंगल के जल्दी पार हमू? तो मने बहिरा तो सुने के नहीं परलक, उतर का दी। गूंगा तो सुनलक लेकिन काहे के नहीं परे, उतर का लिखे दी। और जे अंधरा है वो तो देख न के डहर का लिखे बताई। तो उमन कहला, हे भाई, तो के कि हमरे तो नहीं जाई नहीं डहर कोन रसे जाबे होले ई जंगल के जल्दी पार हवे। हाँ हाँ तो मन कहला, हे भाई, हमरे तो छोट बेरा से ठीक रही, एखन हमर का विपद पड़लक, का तकलीफ पड़लक जे हमरे ई अवस्था में ही। तो कहाँ जातिस कह के पूछला। तो कहलक, कर्मा गोट कहलक, मैं मोर करम राजा करम गोसाई के अनेक ले निकलो घर से, मके भी बहुत दुख तकलीफ पड़ा थे, पहले रास्ता पूछत रहो। तो मैंने कहला, हे भाई, तो हमरो कर दुख तकलीफ के तनिक तोर करम गोसाई के बताबे और उकर उपचार का करे पड़ी, हमरे के घूरे के बताबे। हाँ हाँ तो एह लेके फिर वहां से भेंट होके आगे बढ़त है। है कर्मा, है कर्मा, है कर्मा, है कर्मा करते करते आगे जाते। एह लेके जाते आगे, भूख भी लगाते, प्यास भी लगाते। अब गोटे बस्ती पहुंच गया। हाँ बस्ती के जाते अंधार भी होत रहे सांझ सांझ बेरा। कर्मा कर कान में सुनलक जे ढीकी कुटत है, ओकर आवाज सुनलक। हाँ हाँ ओकर मन में तनिक संचार पैदा होलक कि एखन तनिक मोके कुछ खाए के लिए मिली कह के। जब वो ढीकी कुटत रहे उठे गेलक तो मने रहे चिरकुटा जानी मन चिरकुटा घर रहे, तो वहाँ चिवरा कुटत रहे। हाँ हाँ कर्मा कहते वो एक अन्ना पैसा के दे के कहला थे, कहते मगर तनिक एक अन्ना कर चिवड़ा दी दो, मैं बहुत भूख प्यास में हूँ कह के उके कहा थे। जब चिवड़ा मंगलक जन औरत गोटों जन जानी गोटों चिवड़ा कुटत रहे, वो जहाँ बैठ रहे ओकर पीढ़ा के जमीन धरलक और पीढ़ा गोटों ओकर सुतरा के धरलक, से गोटो उठे नहीं परलक तो वो गोटों चिवड़ा नहीं दिलक, से लेके हुआ भी चिवड़ा भी खाए के नहीं परलक। और फिर है कर्मा कहते कहते ऊपर से पिया से जाते। फिर कुछ दूर गेलक, गोटे गोला खटल पलक, गोला खटल में तो दूध मिलेला। हाँ हाँ जब गोला खटल पहुंचलक तो गोला भाई से कहते, हे गोला भाई, मोके एक अनकर दूध दे दे, मैं बहुत प्यास में हूं, पी ले कह के कहा थे। हाँ हाँ जब गोला गोटे देखा थे इके दूध दे मुके के, जब तक गाय के सामने बछरू के नहीं बांधवे होले गाय दूध दुहे के नहीं दी। हाँ हाँ तो बछरू गोटे होने ने मुरुख भागा थे, गाय दूध दुहे दी नहीं दी। तो से लेके उठिन भी गोटों दूध नहीं पिए पर लगा और ऊपर से उसने चल गेला। हाँ हाँ अब उकर लक्ष्य स्थल पहुंचा थे, जाते जाते समुद्र पहुंच जाते ने। हाँ हाँ समुद्र दीपा से देखा थे, समुद्र के पूरे बीच में करम गाछ छुकर पूरा लहलहात है। हाँ हाँ जैसन करम गाछ उके स्वागत करत है, लहलहात है, पूरा हंसी खुशी से चले के। हाँ हाँ अब गेलक कर्मा जाते नदी के किनारे जब पहुंचे वो तो जाई भी तो का लेके समुद्र माझे में जाई और करम गाछ के लेके आई। हाँ हाँ तो वह समुद्र के किनारे गोटे कुंभीर कहन, कुंभीर गोटे पूरा लमतमाए के सुत जाए, तो वो कुंभीर के कतार में पूरा काटा भर जाए। हाँ हाँ तो कर्मा गोटे कहते, हे कुंभीर भाई, तनिक मोर सहायता करते, मोर करम गोसाई के आने के जाके लगिन कहते। हाँ हाँ तो कुंभीर भाई गोटे कहलक, सहायता करमो लेकिन एक शर्त में, तो मोर तकलीफ के भी तोर करम गोसाई के पूछ के आवे होले कोई कहलक। हाँ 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 ठीक है कहलक। तो करम गोसाई ठीन जाए के लगिन कुंभीर गोड़ सहायता करलक और कुंभीर के कतार में बैठ के कर्मा गोटंग जाते, जितना दूर आगे जाते कर्मा फिर दूर दूर आगे बढ़ते जाते। तो कर्मा गोटंग अंतर आत्मा से गुहारी करत है, हे करम गोसाई, जो भी मोर भूल भटका हलक अहंकारी बुद्धि में, गर्व बुद्धि में, मुके माफ करब और जोन भी हुई है क्षमा करके मुके आशीष प्रदान करब कई के बोला थे। अब कर गुहारी सुन के करम राजा गोटंग अटाई गेलक और से लेके और तन तन चौधर छिड़बा खले खाना। जब करम गोटंग कर्मा गोटंग करम के उठाई हुआ से उठाई से एखन करम छिटे कमल चौर छिटे कमल छिड़बा पश्चिम उधर छिटे के चौर बजा रहा। तो एह लेके कुंभीर घर गतर में बैठ के कर्मा गोटंग पूरा करम गोसाई पहुंच गेलक और उके विनती प्रार्थना माफी मांगलक और करम गोसाई के मानलक बुझलक और जितना भी रास्ता डहर पैड़ा में दुख तकलीफ वाला मन मिल रहा है उमन के सब दुख के करम गोसाई के जानलक पूछलक और उकर उपचार का करे पड़ी सबके बुझ के करम गोसाई के हुआ से उठलक। चौर छिटा रे मैं वो मने चौर खाली छिटा। हाँ, तो एह थिना कर्मा गोटंग करम गोसाई के अपन हाथ में लेके जब उठलक उकर विपत्ति हुआ से तनी तनी खत्म शुरू करलक। उकर भूख प्यास भी मेटे के लगलक और गोटंग जब करम के लेके आवत है जैक बरा कुंभीर में जाए रहे एखन अपने आवत है। जब करम राजा के हाथ में धैर्य के आवत है समुद्र अपने आप के रास्ता छोड़ देते और पूरा रिज ढंग नाचते देखते एखन हैकरमा नहीं कहते रिज ढंग रास्ते देखते गोटंग आपस घुरा थे। तो पहले आखिरी में जन भेंट हुई रे कुंभीर काटा वाला कुंभीर के उ कुंभीर से भेटलक कुंभीर के कहा थे, हे कर्मा भाई मोर तकलीफ के करम गोसाई के पूछबे कही रहा हूँ का बताला कह के कहा थे। सेखाने कर्मा कहा थे, हे कुंभीर तो भादो के एकादशी दिन कांच कुंवारी मैया बाबू मने कांच कुंवारी गोटे के मैया करम के सेवा में करम के आने के लगिन जौन खान जात रहे तो नदी में यहाँ नहाए के करम गोसाई के आने के जात रहे से खान तो कांच कुंवारी मैया के उपास में रह सके तो खाही से ले तो के ई बीमार धैर्य है तो अगले भादो एकादशी में तो उपवास रहबे और कहता में है दिख तो नखी कि भादो कर एकादशी दिना कुंभीर गोटों कुछ नहीं खाएला। वो तो दिख नखी जो सुई नहीं जाई नहीं सके कहा थी भादो कर एकादशी दिन कुंभीर गोटों ऐसे कुछ नहीं खाएला उपवास रहल कह के कहे ना। तो वह दिन से कुंभीर गोटों भादो कर एकादशी दिन कुछ नहीं खाए के उपवास पियास रहेला और करम गोसाई के स्मरण करेल और ऊपर से अर्जी विनती करेला। अपन दुख तकलीफ के दूर करे लगे और वह दिन से जैनी कुंभीर के कतर में काटा तनी तनी हरे एखनो तकले नहीं बेच के रहे ने तनी तनी पाप बचले रही शायद। तो वोट लेके कर्मा गोटों फिर करम के लेके रिज ढंग खुशी नाचते देखते आवत है पहुंचला को गोवाला ठीन नहीं। ग्वाला ठीन पहुंचला तो ग्वाला ठीन पहुंचला ग्वाला के कहा थे दे बाबू एक अनगर दूध दे कहा थे ने। सेखान बछरू भी ठावले माय भी दावले दूध दुहे दिलक करम कर्मा गोटों कर्मा के कहला तोर करम के ई छैन ऊपरे लाइट देने। कर्मा गोटों तीनों करम के छैन ऊपरे लादलक और आराम से बैठ के जितना दूध पी लेलक और ऊपर से पैसा नहीं लगला है। तो यह लेके एखन उकर करम करम बाम जोन कहे ना। पाप गोटोंग उधार होते जाते। ए लगे खुशकिस्मत रीच डांग करते नाचते नाचते गोटोंग एखान आवत है। ओकर बाद में आ गेलक हमार चिरकुटा जानी ठिना, चिरकुटा जानी ठिना आते। हाँ हाँ चिरकुटा जानी कहते मुके चिवड़ा दे का गले, तो ओको मैं खुद बोला था, आओ चिवड़ा खाए के जे से लेके उठने भी चिवड़ा जितना खाए खाए के लिए दिलाए और मुटरी बांधे के लगिन, पोटोंग करे के लगिन भी दिलाए ने। हाँ हाँ और पैसा नहीं ले गलाए। ओकर बादे और फिर आवते आवते वह तीन जन आदमी मन जे के भेंट हुई रहे। हाँ हाँ एक जन अंधरा रहे, एक जन बहिरा रहे और एक जन कोंदा रहे ने। तो उमन के कहा थे, बताते अंधरा भाई के आगे बताते, हे अंधरा भाई, तोर जोन पाप लगे उकर कारण तो के बतात हूं। जितना खान कर्माइत मान उपास प्यास माया बाबू मान हाँ हाँ रिज रंग करके करम के जो नाना है ना जंगल से, तो का सोचले, ई सला करम के मैं का देखमु, ई कर गाछ के डर के आना है ना और मन पूजा पाठ करे ना। कह के तो को तुच्छ मन कर ले और करम के का देखमु कह के तो जन फूटानी लगा ले नी, सेकरे चलते तो राई गोटंग काना हुई जाए। तो अगले करम ले अगले भाषो एकादशी में जन गांव कर भाई मन सब पूजा पाठ करवाए तो अभी उकर सेवा में रहबे कह के उके सुझाव देलक। हाँ हाँ और जे हर बहिरा रहे, बहिरा के बताते सेखानु बहिरा के भी सुनाई, बहिरा के बताते, हे बहिरा भाई, जितना खन जन गांव कर चारों ओर उपास पियास माऊ माने दिया बात लेके करम कहानी चलात रहे, से खन तो अपने आप के सोचत रही, ई गोटे का कहानी कथा है के ई गोटे बेकार वाला चीज झिके गए कहते हैं अपने फुटानी मारले और जो ई कहानी की नहीं सुन गए के जन कान बंद कर रही नहीं तो बहुत आदमी मन है ऐसे सोचन है साला सुने के लेके ना कि का सुनबे के कान बंद करन जो सुनाते कह के। तो ओके ओहे बीमारी तो के धैर्य तो नहीं सुनात रही कान में और कान बंद कर ले ओहे ले तो है तोर कान गोटे बहिरा हुई है। अब कोंदा कोंदा कर पारी अलग कोंदा के बताते, हे भाई, पूरा छोटका मन कर ले और उके जोन भेसरात रहीस आदि मन बहुत रहे ना, ये ऐसे कहानी बताते उसे कहानी बताते कि भेसरात रहीस ओ उकर ले उकरो मुंह गोटो बांध हो गेलक कह के उके कहलक, तो तोहरे तीनों जन अगले भादो एकादशी दिन करम गोसाई के सेवा में उपवास प्यास करके उकर सेवा पूजा करबा फल तोहर दुख दूर हो गई के बतालक। हाँ हाँ उकर बादे ए लेखे गोटों रिज रंग करते आवत है, रिज रंग करते आवत है तो वो बैर गाछ से पहुंचलक और गोटे डुमर गाछ भी रहे, डुमर गाछ भी पहुंचलक, वो डुमर गाछ भी डुमर खालक जोर से पेट भर के और फिर पहुंचलक बैर गाछ, तो बैर गाछ में पहुंचलक देखाते जाए बरा तो बैर गोटों पीलू रहे एखन का लेखे के देखाते खेचा करके तो पूरा बैर पूरा लोभल है, एक ठू भी पीलू न के, अब पेट तो भाई रे खाई भी तो कितना खाई ने। हाँ। तो से लेके ओकर दुख सिराते जाते और बैर के दुई तीन ठू खलक चखलक और फिर आगे बढ़लक। हाँ। तो फिर आगे बढ़ते ए लेके फिर एखान ओए जोन झरना डोभा में जोन पानी पिए जाए रे जाग बेरा वो डोभा ठिन पहुंचे पानी होलो तो तखन जाग बेरा तो ऐसे रहे दिना आज जाके देखन कहते देखाते पानी गोटा पूरा पूरा निर्मल है, साफ, इतना साफ कि नी प्यास लग रही पिए के लग चले के। हाँ। वो भी दोनों हाथ में अंजीरा में उठालक, वहाँ तो डूबने के लिए रखे नहीं पता ही रखे, तो दोनों अंजीरा में उठालक और पानी पी लेलक ओकर मान भरे तक ले और फिर इसने रिज रंग करते नाचते देखते करम के लेते। हाँ हाँ। ए लेके आषाढ़ के बाद सावन, सावन के बाद भादो एकादशी पहुंच जा है और एखन कर्मा गोटो फिर अपन घर में प्रतिष्ठा करी होले और धर करम धरबा। हाँ। हाँ। उपास पियास में वो मन सुन ली। एखान करमा गोटंग फिर एखान घर पहुंची और करम के गाड़ी सेखाने फिर चाउर छिटबा और करम धरबा। हाँ। हाँ। तो सब सुन ले। करम गोटंग, करम राजा गोटंग, करम राजा के हमार कर्मा गोटंग पूरा रिज रंग हंसते देखते नाचते करम के पूरा लेके आए गला। ठीक है, लेके दूसरा साल भादो के एकादशी दिन और कर्मा अपन अंगना में गड़लक। ओ दिना सब जितना भी भादो के एकादशी रहे, जितना भी गांव के भाई बहन मान सब उपास प्यास में रहे और कर्मा उ दिन इनके वो अखड़ा में फिर प्रतिष्ठा करलक। दो और दो चौ छिटा रे और करम धरा मैया बाबन। हाँ। बगरा ना हिला बा। करम धरला काका पला रे मैया बाबू मने। करम धरम करम धरला काका पला रे मैया बाबू मने। करम धरला काका पला रे मैया बाबू मने। हाँ, हो गया, बहुत धन्यवाद। अपन जगह लगबै ने तो यह लेके भादो एकादशी दिन तिथि रहे तो कर्मा भाई के साथ दिलाए। उ दिन से कर्मा भाई के बरकत होला, उकर भी धीरे धीरे घर द्वार के जो दुख तकलीफ विपरीत रहे उमने बूढ़ा बूढ़ी खुशहाली में रहलाए और गांव के भाई बहन मन सब उमन के साथ दिलाए और वह दिन से हमार कर्मा कर दुख तकलीफ दूर होलक। और यह ठिना कर्मा और धर्मा कर कहानी के मैं सिरा था सबके और एक बार जय धर्म में सबके धन्यवाद, सबके स्वागत।